हो का हो? तोरा खातिर एगो गाना गावतानी। हाँ हाँ, काहे ना, सुनावा। आगे मैया मार जाई मांगे रेडिया से कोट बक तेरी माई के खाली मजाक करेगी। करे जा का हो? जहाँ सुई ना आटी तहाँ सुआ आट जाई। इतना मत मोटाना तो गड़िया फाट जाई। अब इन टाइम बा, सुधर जो। काहे तोर गाड़ मार दे का हम बताओ। होला देखा मुड़ भेड़ होला। चुपचाप अपने मालवा का नंबरवा दे दे, नहीं तो वीडियो वायरल कर दे। जौन तू हगी के मीडिया पे गड़िया पोछत आला। हाँ जोगिंदर भैया अरे हीरो एक बात कही। का कहतन कह। लड़की से के बहुत घमंड रहेला वो अपना आप पर। हाँ, हमनी को लड़का के तो कम ना है, जो हमनी लोग बड़ा घमंड होला। सुगर लोग मुंह रहेला सुगर खाने बना ले वाला लोग एकदम विश्व सुंदरा जंग रहेला सोएंगे। माने विश्व सुंदरा बनल जरूरी बा नु। हमनी के देखल एकदम नेचुरल ब्यूटी बानी से। बाप रे बाप, बड़ा सुंदर बाड़ू। मुंह ना थू थू ना भातार चाहे मीठू।